नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मोहनी मंतर देवत हंव, लास्ट मोहनी मंतर हे, एकर बाद मोहनी मंतर है नहीं है। जेन रिहिस मोहनी मंतर सबला बता डरें, अभी आखिरी मोहनी मंतर हे। जेन भाई ला प्रयोग करना है, मैं बताहूँ तैसने करबे। अब मैं तोला एक ठा समझात हंव। शमशान घाट के चिता के राख ना लेबे, 21 घांव मंतर पढ़, अउ ओकर मुड़ म ना छीत दे, नहीं फूंक मार दे। एक होगे। अब दूसरिया वाले बतात हंव, जेकर पत्नी छोड़ के चल देथे, त ओकर बर तीन टाइम खाना म देबे। तीन टाइम मतलब खाना मंगलवार, गुरुवार अउ रविवार। तीन टाइम मतलब ये भभूत ला खाना म देना हे। अब तीसरा नियम बतात हंव, एला तैं मिठाई म दे सकथस, जलेबी म दे सकथस। अब ये तो चौथा नियम बतात हंव, पानी म मंतर पढ़ अउ भभूत ला डार के पिया सकथस। ओकर बाद रेंगत हवय, ओकर धुर्रा ल उठा ले, उठाए के बाद ये भभूत ला ओकर पुतला बना, पुतला बना के ओला गड़िया दे। ओकर बाद एक नींबू काट के निचोड़ दे। अब तोला पांचवा नियम बतात हंव, उही म तैं ह फूल ला, गोंदा फूल ला टोर ले अउ सात मंतर पढ़। सात मंतर पढ़े के बाद जेन लड़की जात हे, तेला फेंक के मार दे। अब तो छठवां नियम बतात हंव। ओकर दोस्तों, मैं बतांव तैसने करहा, तुम्हर काम सफल हो जही। अउ तुमन सोचत हो, मंतर पढ़ लेबो अउ प्रयोग करबो, ओसन नहीं होवय। अब बटकी म तैं ह खाना हेर ले, खाना हेर अउ सामने म रखे रही, वो अपने आप तोर मुंह म आ जही। हाथ ला धर, बटकी म हाथ लेके मुंह म डारबे, तब तोर पेट भरही। अउ ओसने जब तक मैं बताए हंव विधि, पानी म पढ़ के पियाबे या भभूत म या खाना म देबे, जब ओकर शरीर म जाही, तभे ते जादू टोना करेन ते लगही। अउ ऐसे मंतर भला पढ़ लेन, अउ जात हे ते टूरी ह, जब मंतर पढ़, अब पढ़ जही कहिबे, त ओसना कहाँ होही? जब तक ओकर शरीर म नहीं जाही, शरीर म मतलब भभूत छिता गे तभो काम करही, अउ शरीर अंदर मतलब खाना दे दे तभो चलही। अब बिना मतलब ना पढ़ अउ काम करे ओसन नहीं होवय। जय माँ काली।